अगर आप भी चाहते हैं कि एसएस फिल्म्स मोतिहारी के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो इस चैनल को सब्सक्राइब करें और साथ ही बेल आइकन को दबाना ना भूलें। मजा मारला भतार भताजी बढ़िया मजा मारला भतार बन के मजा मारला भतार बन के 200 रुपया में गाल तू छोला ए राजा सुनो 200 रुपया में गाल तू छोला 20 रुपया में देहिना अब ये से न ज्यादा ठेकी न लगावा तुला भलसिया 50 ले ले एक चुम्मा दे दे 50 ले ले एक चुम्मा दे दे तोड़ा देखी के मिजाज सन के मजा मारला भतार बन के मजा मारला भतार बन के ए राजा मिजाज सन के भतार बन के ए राजा सौरभ डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मोतिहारी। नाचे आइल बानी तो नाचे तो जनी तंग तू कर हो नाचे आइल बानी तो नाचे तो जनी तंग तू कर हो 500 के हरी हर नोटवा तू मुहावा में धर हो मुहावा में धर हो तोहर पतरी कमर देहिया बा छड़हर तोहर पतरी कमर देहिया बा छड़हर तोरा में आजो फान के मजा मारला भतार बन के मजा मारला भतार बन के ए राजा मिजाज सन के भतार बन के ए राजा ई जवानी जो गइले पानी हो पिया खातिर अपना हो ई जवानी जो गइले पानी हो पिया खातिर अपना हो रात रानी हो तू करे जाहो झूठे देखेलू सपना हो झूठे देखेलू सपना हो जमी जहरी लच्छी झपड़ दी है ढीला जमी जहरी लच्छी झपड़ दी है ढीला रह जाइबे गोरी छछन के मजा मारला भतार बन के मजा मारला भतार बन के ए राजा सोना